मेगा म्यूजिक प्रेजेंट म्यूजिक बाय संजय मिक्सर। अभी आप सुन रहे हैं सिंगर उमेश मंडल को। फूलल फूलल ना देखो भेलची बिहाल गे हमरा चिखा दे मालदब आम गे। फूलल फूलल ना देखो भेलची बिहाल गे कोनी चिखा दे मालदब आम गे। मान जो न छोटकी तू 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 लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ फूलल फूलल ना देखो भेलची बेहाल गे हमरा चिखा दे मालदब आम गे। मान जो न छोटकी तू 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 लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ ऊ ऊ। चल हट। चढ़ल जवानी तोहर मारे छौधा गे हमरा तो दे जवानी के गोदाम गे। अच्छा है गे चढ़ल जवानी तोहर मारे छौधा गे हमरा तो दे जवानी के गोदाम गे। हमरा तो दे जवानी के गोदाम गे। कहिया सब कोई ने छी तोरा पास गे हमरा से होई छै नहीं सुन बरदास गे। झूठे करई छे लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ ऊ ऊ। म्यूजिक बाय संजय मिक्सर। मेगा म्यूजिक स्टूडियो मिर्चैया थाना चौक। नीचा से ऊपर तोहर झलको सामान गे मिलेला अभी छोरी है तो जे शाम गे। अच्छा है गे नीचा से ऊपर तोहर झलको सामान गे मिलेला अभी छोरी है तो जे शाम गे। अभी बथान प है तो जे शाम गे। रतिया में करबो उ बला खेला तोरा खियबो बम्बोया केला खाले न हमरो सु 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 लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ ऊ ऊ। फूलल फूलल ना देखो भेलची बेहाल गे हमरा चिखा दे मालदब आम गे। मान जो न छोटकी तू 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 लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ लेबो सामान छौरी ऊ ऊ ऊ ऊ द दे सामान छौरी ऊ